ए, चल ना जलेश्वर, आ बइठ, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहें, बेइज्जती करे रिहिस, ए दरी अपन कपड़ा ल पहिने अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चल आ बइठ। अरे यार, त विचित्र मनखे, ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आ रहे हंव, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाए बर आत रहिहूँ। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाए हन, सुरता नइ हे, तोर ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना पगला, अपन सास नहीं ससुर ला कहिके तोर बर मुर्गा बनवात हंव। ले त बने, ट्रैक्टर ला भगात ले, सबर नइ होथे। हाँ, हाँ। या, दमाद बाबू आहे। ले वो चलो, उतरा, उतरा, यही घर आय। निकलत हे चाबी हे। ए लवा पानी। पाँव परत हंव माँ। खुश रहे। अब मोर सुंदरी कहाँ हे, नइ दिखत हे? ओह तरिया नहाए बर गे हेवय। एह कोन ए? ए मोर संगीता, बिचारा मन घर कुकरी चुरे नहीं त ससुरार म खवाबे कहिस त ला ले हंव। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई? ओ मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके, कुकरी के लालच म आहे कहिके काबर केहे हस? अरे अचानचकरी बोल पारे हंव भाई, ए दरी नइ बोलंव यार। चल। पाँव ल। आनंद रह, खुश रह। बढ़िया, बढ़िया। कतका बेरा? ए, जादा बेर नइ होय, अभी आए हन। ले का होगे, बने हे बाबू कोन? ए मोर पड़ोसी संगीता हे, ठलहा रिहिस त ला ले हंव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाए हंव। ले का होगे, हमरे घर खा ली, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा, चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हंव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत ह गोय? तैं ह कब के आए हस? ए, आजे त आए हंव गा। अब ए ह कोन ए, भारी दबावत हे? ए ह मोर संगी ए, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त मुर्गा बनवाए हंव। काहे बिचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जतका मोर मुर्गा खवाए नइ लास, ततका मोर बेइज्जती कर देस। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती भसकरात हे, चल तहीं खा। ले आजा, दू अंडा के आमलेट मोर बर बना। हाँ। होगे भाई। हवे तो हो गे, लेग। ए दे, अही मेर बइठे हन, खा पी के उठ के जात रहिबो, देबो पइसा ला। अरे नहीं भइया, पइसा ला अभी देवो, ओती बर तुमन खात पियत रहिथा, त फेर भुला जाव। कतेक झन के ला हम सुरता रखबो, पहिली पइसा ल देवो, ओखर बाद त जाबे। अरे दे दे न यार, आखिर देना तो हे। बन गया राजा। जलेश्वर, सौरभ भैया ल दू अंडा के आमलेट दे के आ तो। हाँ। अउ पीबे त? ए, दू अंडा के भुंजी बना रे। हाँ भइया। अरे चल ना, ओती बइठबो। अरे रुक ना यार, दू अंडा के भुंजी बनात हंव। ए भाई, सिधाई से रहो ना, हमार दू ठन अंडा ल फोड़ दे। बे, तैं हमला सिखाबे रे? तोर दू अंडा कतका होइस हे? सात दूनी 15 ना। देख कृष्ण, लगता है 20 रुपया दे ला। अबे, ल पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी म फोड़ दहूं। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये जादा बोलत। तैं हमला समझाबे रे? अरे तुमन एमे कचर करहू, तुमन ला समझाहूं। अरे छोड़ ना राजा भाई, अइसना हमन ला रोज के मिलत रहिथे। अरे तोला मारिस हे हा। ए ले, अउ मार दे, दा, का करबे? अरे सारा तैं मोर भाई ल मारे रे। जलेश्वर मार सारा मन ला। मोर भाई मारबे? छोड़ साले हवा। रे जलेश्वर, तैं पुलिस थाना फोन कर अउ एकर गोड़ ला धर के तीर। साहब, ये हमार चकरभट्टा चखना सेंटर में लड़ई माते, थोड़ा जल्दी आ तो। अबे छोड़ ना बे सारा, छोड़ ना बे। ये बुलडोजर असन शरीर ला फरफटी ऊपर चढ़ावे बांची रे सारा, उतर न रे सारा। कोने रे मोर कंधा ल धरथे साले हा? इधर रे पुलिस। ए, साहब, इमन बहुत दादागिरी करत रहिथे पी के, अउ अभियो घलो पिए हे, देख ना। थाना ले गेला। अरे थाना झन लेग साहब, एक झन ला सोटे रहे नहीं, वइसने हूँ मतलब सोट बहुत हुल्लड़ी करथे, बताई मन ला। हाँ, बने कहे। ए दादा, नशा उतर गे, मत मारन साहब, मत मारन गा, ए दादा। कतेकन पास राजा? ए दे बनेच कन पाए हंव, दू साग के। अरे एक साग ल बिहनिया खा लेबो, अउ एक साग ल रात कन खा लेबो। तोरे बने हे राजा, हमर जाली म तो पूरा लकड़ी पत्ता आवत हवय, मछरी के तो अते पता नहीं हे। तुहू मन अंते खेलव निपोर, तुहू मन पहा, ओमे फंसबे नहीं करत, अइसन जगह म लगाए हव। ले बने खेल, थोड़ बहुत जादा फंसिहा त हमू ल एक आध साग के दे देबे। ले ना हव देहूं। ले चल सौरभ। ए सारा मन कउहा पावत, हमरे आघू म जाली लगा देहू, हमर म एको ठन नइ आवत निपोर, इखर जाली ल हेर के मेले लगही। कइसे राजा, भारी झोलत हस? अरे सब ऊपर वाले के कृपा हे भाई। अरे तोरो म फंसी ना हड़बड़ा झन। सब ल तैं आघू म फंसावत हच रे सारा, अउ तोरो म फंसी कहत हच। हव फंसी, फंसी। ए ददा रे, कउहा भूख लगे ल धर लिस, पेट ह बाजत हे। ओमकार ला भेज दहां। हव, ओतका म देला देखे ल कहि देथंव। मैं एक कौरा खा के आत हंव, त देखबे थोकन भाई। हव, तैं आराम से खा के आ, एती तोर जाली ल हमन देखबो, हा ना यार? ए दम्मा, डेमचुल टेंगना मछरी ला हवो। देखा भैया। अरे देखा नहीं रे, वो टिल्ली मन के नरवा म ना जाली खेले हंव, उदित के जाली के आघू म just लगाए हंव। जा देखबे, वो सारा चोर ह कुछु करे झन। जा, जा, जा। अरे साला। ए मेर तो हमर जाली ए नहीं हे। कोन सारा अनदेखना मन हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, देखे नहीं सकत हे। उंखर घर म चाउर के फूका परही सारा हो। अरे साले चिर्री, तैं काबर कोनो ल गारी देथच बे? तैं कुछु नहीं करे, तैं चिंगरी असन टिंग ले काबर कूदत हच रे सारा? साले चिर्री, नान कन नहीं हच, एक थपरा मारहूं तही मेर मुत डरबे बे। रुक ना भैया, लान दे ता फेर बताहां हमर जाली ल उखाड़ के फेंके हव। अरे का होगे रे, तैं इंखर में काबर कचर करत हस? देख ना, हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, तैं गे त सारा अनदेखना मन। हे, बने होइस रे सारा हो, हमर जाली ल उखाड़ के फेंके ह, तुंहर जालिये बोहा गे।